नगरी हे। अउ सियालकोट में राजा कोन हे जी? शंखपति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा के नाम शंखपति अउ रानी के नाम हे अम्बादे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रानी कथा हे नी? हाँ, अजूर वैदिक कथा हे, भक्तमाल के कथा, ध्यान लगा कथा श्रवण करना। हाँ, अब ये टीवी वीवी में देखे बर नहीं मिले अइसा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रामलीला टीवी में, कृष्ण लीला टीवी में, महाभारत ला टीवी में, भागवत कथा तो रोज देथे। शनि देव में तो एक दिन में एक ठन कथा सिरा देथे। त ओला बोलबे त तोर मुंह देखे बर कोनो मरत हे का? नी जानत अइसन बोलबे तब चलबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन कोनो तीर्थ यात्रा जात हन, है नी, राजिम जात हन मेला, त उहाँ खई खजाना नी लानन हमन। अइसने वेद पुराण ला लानथन। अउ उही पढ़ के कथा अर्जन होही तब तो प्रवक्ता बनबे। अउ दू ठन कथा सीख के जे कथा बोलहूं कही नी। हाँ, त वो घर में बइठे हे, वो नी सके। काबर? दुनिया में कतको ज्ञानी हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। अउ कतको बोलबे वेद पुराण ला तब ले ओला पूरा हो सकथे? नी हो सके। हरि अनंत, हरि कथा अनंता, अउ कहई सुनही बहु विधि सब संता। तैं बोलने वाला भले मर जाथे, लेकिन कथा नी सिराय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन ले पहिली अउ कथा कतको बोलत रहिन हे, वहू मन मर गे, है नी? अउ बोलत हन, तहू मन मरबो, अउ बोलही ओकर बबा नी बाँची, वहू मरही। फेर कथा सिरही का? कथा तो अनंत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान लगा कथा, है नी? भक्तमाल के कथा हे सुंदर। पंजाब मुल्क में सियालकोट नाम के नगरी हे, अउ उहाँ राज करत हे कोन? शंखपति। राजा के नाम शंखपति, रानी के नाम अम्बादे, अउ जइसने नाम हे तइसने ओकर काम। जइसे पति अउ पत्नी में सुमति रहय, सुमति। जेकर घर में सुमति हे ना, त ओकर गिरस्ती में आनंद हे, समझ जाव। पति जइसे भगत हे, तइसने पत्नी घलो भक्ति में। ये बिरले मन ल जोड़ी इसने मिलथे। ये दिल देखना होही ना, कोचक तो। ये दिल देख कथे। वो मन ल देखा दे। इहाँ तो हे पचरी के। ये तो सब बात हे, तुमन कथा सुने ल आथो। अब मइनसे ल देखथो त काला कथा ल समझ देते। अभी तो बड़ा ही बड़े जान गाँव हे। उहाँ जगह नहीं पूरे रामायण बर। उहाँ गरमात रही तिहाँ डट्टी डट्टा। दागा। अभी तो शुरू होत हे, अब वही खा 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 के बिचारी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फिर देखो कैसे कथा समझ ही जाए। ध्यान कथा में रहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति अउ पत्नी में सुमति। हाँ, अउ सुमति रथे तेकरे गिरस्ती में आनंद हे। पति जैसे हे तैसने पत्नी मिल जाए, तहन गिरस्ती में आनंद हे। त आजकल बिरले जोड़ी मन बने हे उसने, पति अउ पत्नी। हव, पति बने काकरो घर में तो पत्नी नजर ही नहीं। हाँ, जेकर घर में अब पत्नी बने हे त पति अजर हे, जे दिन उपास हे ती दिन पी कही हो। पति अउ पत्नी दोनों समय बितात हे। शंखपति नाम हे, अइसने ओकर काम ददा। हाँ, राजा पुत्र भांति सेवा करत हे। चुंदी पाक गे शंख बरोबर। अतक उमर हो गे ओकर, लेकिन एको झन बाल बच्चे नहीं हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, बाल बच्चा अभी सतयुग द्वापर त्रेता में अब्बड़ दुख पाए गा बाल बच्चा बर। दशरथ मन चौथापना लग गे, है नी? चुंदी पाके ल धरिस तब वो यज्ञ करिस, तब राम के अवतार होइस। द्वापर में देवकी अउ बसदेव के छह झन बेटा के मर्डर हो गे, तब भगवान के अवतार होइस। कइसे? अब कलयुग में लोग लइका बर कोनो तपस्या करत हे? नी करत हो। वो शादी होत देरी साल भर नी पूरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान देथे तेला। कइसे? अभी पुत्रेष्टि जग होथे का? मुड़ी ला डोला पथरा हो, लोग लइका बर जग करत हे कोनो का कथा? नी करे भाई, लेकिन पहिली सतयुग द्वापर त्रेता में लइका पाए बर जग करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तागा। राम मन के पुरखा मन घलो कतको जग करिन, दशरथ कौशल्या मन तो जग करिन, ते चार झन पुत्र पाइन। कइसे? एक झन राजा अउ रिहिस हे, युवरनाथ नाम के राजा, ये भागवत कथा प्रसंग में हे, अउ राम मन के पुरखा हे वो। हाँ, ते जग करिस पुत्र पाए बर, अउ पुत्र पाए बर जग करिस नी, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, अउ स्वाहा किहिस तब रात के अग्नि देवता प्रकट हो गे गा। अउ लोटा म जल धर के प्रकट होइस हो। त जजमान राजा उही कर सुते हे, पाटा लगे हे, तेमे गुरुजी सुते हे, अउ रानी अपन महल में शयन करे। रात के प्रकट होइस देवता, अउ रात के प्रकट होइस ना, त लोटा के पानी दे दिस गुरु ला, वशिष्ठ ला। ए, काली रानी पूजा करे ल आही ना, त ये पानी पिया देबे, अउ पियाबे तब गर्भवती हो जाही। कथे, "हव प्रभु।" हाँ, वो लोटा के पानी तोप दिस राजा हा, अउ सुते हे ती करा, पतरी तोपिस अउ गुरुजी सुत गे। राजा उसनिंदा म पानी पी दिस। देख, रानी पिए रहतिस त गर्भवती हो रहतिस। सब्बो प्रसाद ल सब्बो झन ल नी दे, मैं बता दे। भोरहा मत, वो पंडित देवता साधु महात्मा देथे, वो प्रसाद ल खा, वो चढ़े ते चोरा चोरी झन खा। अउ जे मन चोरा खाथे, ते मन धोखा खाथे। भगवान के कोन जनी कोन देवता के नाम से अभिषेक हे, वहा कोन देवता ऊपर चढ़े हे, वहा 33 करोड़ देवी देवता हे, काकर ह बनत हे, काकर ह नी बनत हे, सबो देवी देवता के थोरे हर झन ल दे दी भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। हमन हिंगलाज गे रहेन, हिंगलाज माता, हाँ, बैताल देवता, कांकेर बस्तर डहर, है नी? त हमन मन के बर बिहाव हो गे, एकरे बाँचे रिहिसे। अउ वहाँ गेन त वो हिंगलाज माता म कुंवारी कुंवारा नी जाए गा, कुंवारी अउ कुंवारा मन नी जाए। अउ बइगा हमन ल लेगिस तहन कथे, "महाराज, कइसे शादी होए हे ते मन चलो, कुंवारा हे ते झन जाओ।" काबर? देवी नी सहे। ये सीट ले होके मैं नी जाऊं दादा की। अउ नवरात्रि बर एका कांकेर बस्तर गे रहन, ओता अब्बड़ देवता, आंगा देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रात के हुमन के दिन कीर्तन होइस तहन सूत गेन, सब जागत हे, ये काबर सूत हे? हे बाबा, मैं कुंवारा हूँ। अउ वो देवी नी सहे कथे, कइसे करन? नहीं, नहीं, रात भर नी सूती, 3 बजे हमन उठा दी, "चलो, चलो, पोहा गे," कही। अउ हमन ल जाने रहा, वहाँ गए विश्रामपुरी, अउ मोटरसाइकिल में तीन झन बइठ गेन, पोहा गे कही, वहाँ केशकाल बारह भांवर ल चघ गेन, कहाँ पोहाथे गा? त वहाँ विश्रामपुरी पहुंच गेन, तब बेर होइस, वो दिन ले कथे ते हमन नी उठा। हाँ, ते मरवाबे ते तमाशा करत हे। इसे सबो देवी देवता के सबो नी बने। हाँ, हर चीज के नियम हे। अउ कोई चीज ला देथे, तेला ते खा। अउ दरबार के ला जबरन उठा के नी खाना चाहिए। ये राजा नी जानिस गा। सुतनिंदा म कई झन पानी पिए के आदत रथे। हाँ, खटिया खाल्हे पानी राख देवो। कई झन आँखी मुंदात रही, टमाटर उड़ा पी डारथे। राजा घलोक आदत रहिसे, उही पानी पी दिस। अब पीस उठ, बिहनिया उठ के नहान चल दिस। रानी नहा खोर के आई, पूजा करिस हे, तब गुरुजी कथे, "साधु," कथे, "काय महाराज?" "वो लोटा म जल हे, तेल दे दे रानी ला, वो पीही त गर्भवती होही।" जाके देखथे त पानी नहीं हे दादा लोटा म। कथे, "महाराज, एमे त नहीं हे।" "अरे, त है नी, भगवान दे हे, कइसे नहीं हे?" उल्टा दिस लोटा ले रतिस ते पानी नी गिरतिस गा। पानी पिए रतिस ते गर्भवती हो रतिस, ते पी दे, जा गर्भवती हो जाती। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। राजा कथे, "कइसे गोठियाथस गा? ये माता मन के काम हे गर्भवती होना। अब ते गर्भवती कथस, छोकरा थोरे। अरे, दवाई जेला खाही तेला रिएक्शन हो। कइसे? मोला बुखार हे, ते खाबे, तोला रिएक्शन नी करी। कइसे? त कइसे करूं? कोई तो उपाय बता महाराज, ये दवाई कैंसिल कर दे।" कथे, "भगवान के दवाई कैंसिल करे के नी हो।" कइसे? तब कइसे करंव? कथे, "अउ का करबे, 9 महीना पूरही तब बलाबे," किहिस। साधु मन उठिन अउ रेंग दिन। राजा कथे, "ये साधु के दिमाग खराब हे, दुनिया में जइसे चरित्र नी होय तइसे होही। ते त जेला खाबे तेला, है नी, खा पी देबे त नी होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, राजा 1 महीना बने रहिस, 1 महीना के बाद गर्भ बढ़े लग गे गा। 1 महीना, भाई, ये कइसे होथे? पेट बाढ़त हे, गर्भ होता हे। 2 महीना हो गे, बंगाली कड़ा हो गे, वो नापन बने हो, है नी? त गा, वो पेट सन में थोरे बाढ़ही दादा वो। राजा दंग लगा, हाँ, गांव में घूमे नी, त गांव मन कहाँ हे? राजा जप करी ते फायदा करे। वो का फायदा करे, तेला राजा जाने बेचारा। 3 महीना, 4 महीना गर्भ बढ़े लग गे, राजा फिकर हो गे, बा, ये गुरुजी किहिस तिही बात सत्य हो गे दादा, कइसे करंव? तब तो शरम हो गे राजा ला, 7 महीना होइस नी, तब रानी कथे, हाँ, एको कौंरा खा लेतेव महाराज। नी सुहाय वो, हम नी खान किहिस। है नी, अब भाई तो गर्भवती हो चाहे गर्भवती हो, स्वभाव तो उसने बनी का। अब माता मन ला 7 महीना में सधोरी खवाथे, अउ छोकरा सधोरा थोरे खवाही। बड़ा गड़बड़ हो गे। रानी रांध रांध के लेगे, नी खांव मैं हो, त एको कौंरा खा ले। नी खान, बस साथे काजू किशमिश खाहूं। हाँ, हाँ। सेव लानो? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ, त का खाबे? छुही चांटे रहितेन कहे। राजा हो, स्वभाव हो समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, 8 महीना, 9 महीना, अउ 9 महीना होइस ना, त राजा फिकर हो गे, एक ले दू भाग कइसे हों मालिक, मोर प्राण नी बांचे। कहिके राजा भगवान के शरण में जाके निवेदन करे लगे। सुंदर भगवान कर निवेदन करिस ना, त दू झन डॉक्टर आगे, अश्वनी अउ कुमार, ये देवलोक के डॉक्टर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही मन ऑपरेशन करके वो लइका ल निकालिस, तेकरे नाम मानधाता होइस। प्रेम से बोल मानधाता महाराज की जय। मानधाता के बेटा मुचकुंद ऋषि, मुचकुंद ऋषि, हे नी? हाँ, उही कालयवन ल जला के राख करिस, भागवत कथा म सुनत रथो। त वो मानधाता काकर गर्भ से जनम ले हे? हे नी? हाँ, पुरुष के गर्भ से, अपन पिता के गर्भ से जनम लीस। हाँ, उही दिन ले आवेदन लिख देन, हमन नी सकन ददा, जेकर भाग तेकर। पुरुष के गर्भ से पुत्र थोरे आही भाई। त एके झन आहे, काबर वो दवाई उल्टा पुल्टा खा दिस ना। रानी प्रेमवती गर्भवती होय रही, राजा भी गर्भवती हो, ये बात। तो भगवान के जो प्रसाद मिलत हे, हे ना, त जेकर बांटा म आहे, तिही तेला खाए के ददा। कइसे? तोला दे दी, त कोन जनी वो का भाव से तोला दे। अब अपन तोर भाव लेके वो प्रसाद तोला मिल गे, त तुही ग्रहण करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, स्वर्गीय यशोदा माता के स्मृति में 50 रुपए द्रव्य दान अर्पण होहे। भगवान आपको शांति प्रदान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शंखपति राजा अउ अम्बादे रानी, जइसे राजा धर्मात्मा हे, तइसने रानी घलो, हाँ, भगवान के चरण कमल में मन लगइया, चुंदी पाक गे शंख बरोबर गा, शंखपति राजा के। लेकिन एको झन बाल बच्चा नइ हे, वंश में दिया बरइया नइ हे, कइसे करा? तब उही समय में एक साधु मन के टोली उहाँ पहुंचिस। कोन? गोरखनाथ अउ मछंदर नाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कंस पगड़ी बांधे हे, हाँ, दाढ़ी बाढ़े हे, कंडिल, कंबल, चिकारा, खड़ऊ पहिरे हे, अउ साधु मन सब चले आत रहा, भजन करत करत। पांच घांव गांव ल घूमही, हे नी, अउ पांच घर ल मांगही, अउ छठवां घर नी जाए। अउ मिल गे तेला अपने भोजन बना के पही, वो मंदिर देवाला म रही, नी त मसान गड्ढा डहा। काकरो वो परछी वरछी म नी सुते, वो पक्का साधु। अउ आजकल आथे ते मन पांच घर ल कथा, 10 गांव लेके दिन में मांग दी। न रांधे नी अपन तो, अब खाहू बाबा कथे, दे ना दई अउ कहाँ रांधत रह। वो अपन हाथ से ही बना के खाही। कइसे? पक्का साधु, ब्रह्म साधु, अउ धरे चिकारा, कंडिल, कंबल, अब बजार चले आत रहेगा। जे को रे को, अब महात्मा मन ल देखिस ना, तब तो दोनों पति अउ पत्नी, राजा अउ रानी, स्वागत करे बर गुरु चरण में पहुंच गे। मछंदर नाथ, हाँ, ओकर चेला के नाम हे गोरखनाथ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब प्रणाम करिन तब कहे लगे, बेटी, जा तोर मनोकामना पूर्ण होय। साधु मन मन के बात ल जानने वाला हे, तब तो त्रिकालदर्शी यार। शंकर जी कम से ते नानमुन बात हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? कई झन नाड़ी वैद होथे, हाथ छुअइया होथे, अइसे जाके अइसे हाथ ल छी, अइसे धरही, अउ कइसे लागत हे कथे, ते तो छुअइया नहीं बता। भाई, वैद बने हन त काबर बने हन तेला बता। ते छीबे अउ जान डारबे तोला अइसे लागत हे कहे। तब तो वैद, हमर गांव में एक झन उसने रिहिस हे, हाथ छुअइया, अउ एक झन पगली हो गे रहे गा, अउ पगली हो गे रहे तेला लेकिन हाथ ले अइसे छी, कइसे लागथे तोला? वो पगली थूक दिस ओकर ऊपर। तोर मुंह में कीरा परे, ये हम बैगा तुम कहीं आप, मोला कइसे लागत हे, ते नी जानत हस? कइसे? वो दिन हाथ में छीना बंद करिस हो। भाई, सही बात हे। ते वैद हस, नाड़ी ज्ञाता, त ओला का लागत हे, ते बता। हे नी, डॉक्टर मन अइसे छीही, हाँ, अइसे एती लगाते रहिथे, कइसे लागथे, कथे, तब उसने नी समझना हमन डॉक्टर। देख, जान डारबे गा छींक के, तो ओकरे बर कोर्स करे हस, हे नी? सब ल बता दिही त दवाई दे बर, वो तो दूसरा जान डारे, पैरासिटामोल दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। किराना दुकान वाला मन दे देथे, हाथ गोड़ अब्बड़ पिराथे बाबा, कहीं देते कहीं, ये दे खाबे धर। तब ते डॉक्टरी करत हस त काबर डॉक्टर बने हस? वो छींक बता देबे तो अइसे लागथे कहीं। तब ते डॉक्टर, आजकल अइसने अइसने डॉक्टर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरुजी के चरण ला जइसे छीस हे, गुरुजी कहे लगे, बेटी जा, तोर मनोकामना पूर्ण होही। हाँ, अब जे दिन तोर पूर्ण होही ना, तब शिव जी के दरबार में चल देबे। हाँ, माथा टेके बर वो लइका लेके चल। ओकरे आशीर्वाद से पुत्र प्राप्त होही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, साधु पानी जी। हाँ, हे नी, मोर उसने पूता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाक भले बिगड़ जाए, लेकिन अनुराग मत बिगड़े। काकरो मोट गला हे, काकरो पातर गला हे, कइसे? त गला ल देख के भगवान स्वीकार करथे का? एकर गला अच्छा हे कि नहीं? कोन मुड़ी डोलाथे ते? वो भोंगर्रा गला म घलो गाबे तभो स्वीकार करी। तोर आत्मा साफ रहे, कलाकार मन ल भगवान ह सुहातिस त दुनिया में सबो झन तो गाय नहीं जाने। कइसे? बनतिस? कइसे? अर्जुन ह प्रेमनंदा बने रहिस, डांसर, विराट नगर। अउ गाना गाय नहीं, तब भीमसेन ला ईर्षा हो जाएगा। तब सुंदर गाना गाथे, हमू का बोलते। एक दिन आ गे अर्जुन कर, अर्जुन कइसे ये गाना गाथस के अब्बड़ सुहाथे यार। महूं गातेंव। त तहूं गाबे भइया, कथे, हाँ। त ते गदा चलइया काला गाना गाबे? हे नहीं, अपन अपन काम में सब माहिर हे। अउ मोला सराप मिले जी देवलोक से, अप्सरा, जा, एक बरस ले तेहा, हे नहीं, हाँ, बृहन्नला बन के रबे, मोला, हे नहीं, सराप मिले, अप्सरा मोला सराप दे, तब इसने गला मोर बना। अब तेहा गदा चलइया कहूं कथा, रेसा ल करवा दे भइया। अइसे कही त इहां नहीं कहा, ये विराटनगर में हमन खेत दी गाबे ती। त कहा, चल भाई, उही भांठा म गाबो। हाँ, उधर घोड़ा, गधा मन सब चरत रहे। ओतके जुवार भीमसेन गाना गइस गा, अउ जब गाना गइस नी, त उहां मइनसे मन थोरे आइन वो, गधा मन आ गे साहब, चिपों, चिपों करत करत। भीमसेन ओ दिन पांव परिस, गाना वाना मोर से नहीं चले भइया। अउ जेकर कला तेकरे कला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान सब ला अलग-अलग कला दे, अपन-अपन हिसाब से। त जोन पुकारबे ना, हाँ, ये गला से गाथे तेन गाना कथे, हे नी? ये मुंह ले गाबे तेला जबान कथे, हे नी? अउ हृदय से जो पुकार निकलथे, वो प्रार्थना हे, भगवान ला स्वीकार होथे। कइसे? सब ला ताली बजा। अब भाई जेकर गला हे त हमन गात हन, अउ कोंदा हे ते कइसे करे? जेकर मुंहच नहीं हे, ते कइसे करही? त ओकर ला सुनत होही भगवान। मुड़ी ला डोला पथरा हो, चुप, कई झन ला बक खा जाथे। ये कइसे कथे यार? ध्यान एती रहा, उसने मन उल्टा ला, ये लीले लुलाए बर आ हे तारे के। हाव नहीं लग के हे करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब लगाना हे, करो हाथ ऊपर, जोरदार। काकरो पातर गला हे, काकरो मोट गला हे। अंदर भगवान के दया होगे, तो साधु के आशीर्वाद से गर्भवती होगे अम्बादे रानी। राजा के मन प्रसन्न होगे, हे भगवान, कृपा होगे भगवान के, तो मोरो डेरो ठिन दिया बरइया आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, 7 महीना, 8 महीना, 9 महीना, अउ 9 महीना होइस ना, तब जोरदार प्रसव, सुंदर बालक जनम ले हे। जनम ले ली जोर गोरा नारा लइका, भगवान के आशीर्वाद, आंखी मूंदो, मैं लइका बना, आंखी मूंदो, नजर देने लग जाए। एक दो तीन 50 दो मिनट जल्दी से लइका बन जाए। ये दे, मान लो ये लइका हे। मेघराज, ये दे, मेघराज। ये लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, जोरदार गोरा नारा लइका। ये दे, बाबा सूट पहिरे लइका, बहुत जल्दी बनना। ये दे, जोरदार गोरा नारा लइका। ये लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार गोड़। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नहीं रहे ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी दूध पी जिए नहीं। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोगला हो गे त रसगुल्ला खा। भोगला म रसगुल्ला खाथे, बरा मारा नहीं जाथे। गप ले डांट के आशा मत गोठिया। अब गोठियाबे सब वो चासनी के काजे हे। काला ठिकाना पर। जोरदार गोरा नारा लइका। लइका ल देख के मन आनंद होगे। बड़े बड़े पंडित देवता मन ल बला के राजा नाम संस्कार करवात हे महाराज। चौथा पना मोर पुत्र मिले हे, तो लइका के नामकरण, वो तो साधु के कृपा से प्राप्त होहे दादा लइका, हे नी? लइका के रूप रंग ला देख के अतक तेज हे, साधु संत मन, पंडित मन विचार करके देखे लग गे, हे नी? भगवान के इच्छा से लइका के जनम होहे, कृपा से जनम होहे, तो लइका के नाम राजा साधु कहि दिन ते काम ह पूरा होगा। ओकरे आशीर्वाद से प्राप्त होहे बालक ह, तब एकर नाम पूरनमल होही किहिस ना, मन आनंद होगे। गुरुजी कहे रहा, देख बेटा, जइसे पुत्र आ जाही ना, तो विश्वनाथ के दर्शन करे लेग जाबे, शिव जी के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 बरस के होगे तब गुरुजी के बात याद आथे, संगपति राजा कथे, रानी, जब लइका पैदा होही तब भगवान के दरबार में लेग जाहूं कहिके केहे रहिसे। अब हमन आज तक होगे लेगे नहीं, 5 साल बीत गे, तब राजा सोचे लग गे, अब तो लइका ल गुरु आश्रम में भर्ती करे के घलोक समय होगे, हे नी? कइसे गोठियाथस महाराज? चौथा पना म हमला पुत्र मिले हे, अउ लइका ल मैं छोड़े नहीं सकों, मैं कइसे छोड़ों लइका ल? केहे लगे, रानी, गुरु दरबार जाही नहीं, पढ़ही लिखही नहीं, तब ये राज के राजा कइसे बनही? गुरु बिना भव निधि तरे न कोई। इधर नहीं आवे थी वो। ये करा। हाँ, ये एती बैठो। नहीं, वो कॉन्टैक्ट में जाबो ना। आगू मान बैठ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रानी रोए लग गे, गुरु आश्रम में भर्ती कर देबो। तो कहा गुरुजी केहे दर्शन करवाए लेग जाबे विश्वनाथ दरबार में, केहे नी। त लइका ल उहें भर्ती करहूं, काशी विश्वविद्यालय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काशी पुलिस विश्वविद्यालय में एक दिन काबर माथा टेकही लइका, रोज पढ़े जाही विश्वनाथ में, रोज जल अभिषेक करे, ओकरे कृपा से हमला पुत्र मिलिस, त उहें भर्ती कर दूं। अइसे कहि किहिस नहीं, तब तो माता रात भर नइ सुतिस गा। रोए लगे लइका ल देख के, बेटा, काली ते मोला छोड़ के चल देबे, अउ तोर बिना मैं कइसे रहूं लाला? पहिली के स्कूल उसने रहिस हे, एक घांव भर्ती कर दे, तब पूरा फाइनल होए बिना वो घर आवे नइ करे। आज का 8 बजे जावत हे, 10 बजे फेर आ गे। कइसे आ गे? पइसा देबे ते नहीं, फेर नहीं कहा, बस्ता ल रहन दे कथे। आजकल के लइका मन हो, हम खुदे उसने करे हन। बड़े जान दर्पण ला मैं 4 आना बर, वो बिंदी फोर के मार दे, फोर दे। 4 आना नइ दिन, उधारी 4 आना 5 पइसा चले, हव, 20 पइसा मा पर फक्का लागे। हम खाए हन भाई। अब आपके मन तो जानबे नइ करे, काला फक्का कहते। भक्का लाड़ू अब्बड़ मिले, एक ठन भक्का लाड़ू खा, पूरा बजार ल घूम जते, एती धक्का मारे, एती धक्का मारे, भक्का लाड़ू धरे। तो दोनों हाथ में, एक हाथ में नहीं हमारे। कइसे? 20 पइसा, हाँ, 20 पइसा, 4 आना में चाहा गुड़ मिल जाए भाई, 20 पइसा गुड़ अउ 5 पइसा चाय पत्ती। हम 4 आना के जहाँ था, 8 आना में लाल साबुन मिले, तब ये चीज देखना, मैं तो जानबे, इतिहास ल बतात हूँ तोला। कइसे? 8 आना में अतका बड़ लाल साबुन मिले, कहाँ के लाइफबॉय, फाइव बॉय? अतकी बड़ लाल साबुन ला सब चुपरे, वो बड़े आदमी हो, छोटे आदमी, अउ ज्यादा बीमारी सीमारी नइ रहिस ओ दारी। एक ठन अनंत कर गोली मिले, एक ठन, सब्बो बीमारी के एक ठन दवाई। सर्दी हे, हाँ, अनंत कर। बुखार धरे हे, अनंत कर। अउ वही बट्टा होथे, अनंत कर। अउ कहाँ का अलग-अलग दवाई, अब तो अलग-अलग बीमारी का अलग-अलग दवाई, हे नी? अब अतका टेम्परेचर बाढ़ गे हे, त मंदहा मन के लीवर फूल जाथे नी, अउ उंकर कतका टेम्परेचर के दवाई रथे बाबा। त 8000, 9000 के एक ठन टेबलेट भाई, हमन अभी गे रहेन हॉस्पिटल त देखेन, काय गा, 8000 के एक ठन दवाई, ये मन पीथे हजार, हाँ। एकर पेट ह फूलत हे, एकरे सेती 8000 के एक ठन टेबलेट, त मरही बाँचही अलवा जलवा। जतका मन नइ पिए, ततका के एक ठन दवाई खाबे ते। त ये सब बात हे, नशा से मुक्ति पाओ। आजकल हर चीज हा नशा में बिगड़त हे, हे नी? अउ छोकरा मन ला बदनाम करत हन, माईलोगन मन घलोक शुरू करे। हव, घर वाला ले एक गिलास चाहिए, घर वाली दू गिलास। हव, घर वाला पाखा मिटा ठीक हो। हव, हमर डहर कमार मुखिया मन हे, तब जानत हन दादा। हाँ, बागे ठा, बागे ठा, बागे ठा। जमात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा से मुक्ति पाओ, चाहे छोकरा होय, चाहे छोकरी होय, नशा कोनो ला बात करही गा। अउ कई झन कथे बा, मोर अतका डोज हे ते, नशा कोनो डोज हे? कतका नशा, कतका जवान हो जाही, तेकर का ठिकाना हे? जहर ह अपन असर ल थोरे छोड़ दिही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा से मुक्ति पाना हे। अउ जे जे नशा में फंसी, ओ मन मरी, जे जे जुआ में फंसी, ओकर घर बर्बाद होइस। अच्छा चीज थोरे वो, बंद कर लाइट को। देखो, चल, वो कैमरा चला तो तोरे घर पहिली जा रही हो। मैं कही तो बंद कर, एती नहीं देखा भांचा, तो गदर कोलिया लेके हटा। बंद कर वाला मोबाइल, वहां तो वो मोबाइल में 20 सौ में जाही हो। तोरे काम नहीं, तोरे एड्रेस बता देबे, तोरे में पहिली डलवा दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वनाथ के नगरी काशीपुरी। हाँ, विश्वनाथ विश्वविद्यालय में लइका ल भर्ती कर दी। अउ कहे लगे गुरु माता हे, अउ गुरु माता हे नी, पिता वही हे, सब कुछ हे बेटा। अब एकर आज्ञा के उल्लंघन मत करबे, इनसे शिक्षा अध्ययन कर। अब जब गुरु का आज्ञा नहीं होही, तब तक तोला आना नहीं हे सियालकोट। कथे हव पिताश्री, प्रणाम करिस, लइका ल भर्ती कर दी। संगपति राजा वापस होए लग गे। अई त रानी खाना पीना त्याग दे हे गा। लइका के वियोग में मैं कइसे जीहूं ओकर बिना? कहे लगे रानी, ते माता त महूं पिता हों का हो, अउ गुरु के आश्रम में नी जाही, तब तक लइका कइसे सज्ञान होही? संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, अउ सबो में निपुण रही गुणवान राजा, तब तो बनही। बिना गुरु भवसागर तर सकथे कोनो? नी तर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिना गुरु भवसागर नहीं हो सके, तरे नहीं सके। ये बिना गुरु के भवसागर नहीं तरे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कइसे करे? हेर देव का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, रानी अउ राजा समय बितात हे। पूरनमल महाराज कांसीपुरी में समय बिताए लगे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण होए लगे। आठे पाठे लइका बाढ़त हे, वो तो गोरा नारा, हे नी, भगवान के अवतार के बरोबर। पूरनमल महाराज सज्ञान होए लग गे, 18 बरस के उमर होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में फूल चक्र में एक राजा निवास करे, फूल चक्र में, हाँ, अब फूल चक्र में, हाँ, राजा निवास करे हे पूरन, अउ ओकरे बेटी के नाम, हे नी, हाँ, फुलंदे नाम रहिस ओकर नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकरे स्वयंवर के नेवता आगे, कहाँ? शंखपति राजा करा। त डोकरा के चूंदी पाक गे शंख बरोबर। वो स्वयंवर में ओला जाए का मतलब हे? त ओला सियान बना के बलाए रहे नेवता में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान बना के नेवता में आबे महाराज। अउ सब राजकुमार मन स्वयंवर में ही, हाँ, अब जो विजय होही, ओला आशीर्वाद देना हे आप ला। अइसे के निमंत्रण बहुल दिस, राज राज में निमंत्रण। जइसे ओकर नाम, तइसने ओकर काम। फुलंदे, सही फूले रहे तो कही। हाँ, अब्बड़ मेकअप। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक हो गे हे ते। अउ भांवल काट डारत हे, देख। अउ गंवई गांव में, शहर में, ते जाना भी छलप में, हम मोट के मन रेंगत होई। खाना खा लिए, कथे नी खाई, दुखई, आधा रात हो गई ते। एमे भावा, ई फबी ते छोकरी हो छोकरा, अउ ला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल ले ला मुड़ दी, अब मुड़ दी ते मुड़ दी, सुहाई बरो, ते धनुष बनाती है। अब ला रंगई ते रंगई चीनी जुड़ाए, है नी? एला लगई ते लगई, हाथे में लगा के का कथे हो? है? हाँ, लिपस्टिक बोला, इसे ऐंठ में तहनो निकल। ओला लगा के चले जाते, दूसरे देख तो भूदेव रे, रमचंडी दे याद हे कहे। मैं नहीं कहा था मेकअप मत करो कहि के, मेकअपे करे बरे, लेकिन फब जाते का नाम मेकअप, कोनो झझक के ते मेकअप हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जइसने ओकर नाम, तइसने ओकर काम। फुलंदे, मतलब फूलते छे हो दादा। अतका पा, है नी? राजकुमारी हे, कोनो राजकुमार पसंद नहीं आत। अउ वो अइसे छांटा दे, त स्वयंवर रखे रहा। स्वयंवर में का शर्त? जइसे, हाँ, द्रौपदी के स्वयंवर में शर्त रहिस नी, तिही शर्त दादा, कढ़ाई में तेल भरे हे, ऊपर में मछरी घुमात हे, अउ कढ़ाई के तेल ला, हाँ, देख के ओला टिपना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वयंवर, राज राज के राजा मन सब आत हे स्वयंवर में, तब यहू तैयार होइस गा। शंखपति राजा, हाँ, पगड़ी बांधे हे, हाँ, किरीट मुकुट, हाँ, गोरा नारा, कमर में तलवार, हाँ, जूता पहिरी तइसे, चर्रा चर्रा, है नी? अउ चुंदी ल पगड़ी में बांध दिस त जवान के बरोबर चुंदी पाक गे हे, कहीं कथे दे। अतक सुंदर दिखत रहा, संयम नियम हे ना। अउ चले लग गे राजा, ओला रानी देख डारिस महाराज, आज सज धज के कहाँ जात हो? कथे स्वयंवर में जात हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वयंवर में जात हो। अई, अतेक उमर हो गे, अब आप स्वयंवर में जात हो? अइसे किहिस ना रे, दूषण मत समझो भाई, मैं स्वयंवर में भाग ले बर नहीं जात हों। त कइसे? मोला सियान के बतौर बलाए हे। अउ जो स्वयंवर में विजय होही, वो वर वधू ल मोला आशीर्वाद दे बर हे, एकर सेती मैं जात हों। अइसे किहिस त कलगी खोचकाए रहय, रानी आरती लिस अउ तिलक दिस, त राजा मजाक करे लग गे। दोनों के मन प्रसन्न हे। देखो महाराज, अब जात हो तुहँ भाग मत लो, कइसे गोठियाथस वो? मोर अधेड़ उमर हो गे, अउ स्वयंवर में मैं भाग लूं? रानी बिदा करिस हे तब तो घोड़ा में बइठे हे, राजा चले लग गे गा कहाँ? फूल चक्र नगरी पहुंचत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंखपति राजा, अउ जे राजकुमार देखे ते कहे, कहाँ के राजा हे यार, अतक सुंदर दिखथे, उमर ज्यादा हो गे हे लेकिन संयम नियम हे ना। जवान, पहिली डोकरा मन ला देख, 80 साल के डोकरा हे ते कमा दिही नी, तेला आजकल के जवान मन नहीं सके। काबर सियनहा मन पहिली गोदी कोड़े हे, पसिया पिए हे, वो पसिया के पावर अब्बड़ हे। अउ पहिली गर्भवती रहय माता मन, त कुनकुनहा पसिया ल पिए, एक थारी निकाले खाए बर, त ओकर सास ह कहय, "जादा झन बोजत रह, लइका ह लदा जही, तोर का जही का।" नी खाए गा पहिली माता मन, धक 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 हो जाए। अरे कइसे दिखथस या? धक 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 लागथे दीदी। त एको कावना नी खाते रे, कथे पसिया ल पीथों। पहिली पसिया ल पिए, एक बटकी पसिया, कुनकुनहा नून ल डार दे, अउ ल पिए त तोर साथ उल पिया था, वो केवरी लइका थोरे सही हे, है नी? अब पिए तब वो जरे लइका ल गा, जरथे तेती तेती कूदथे लइका। हे भगवान, जरत हे भगवान, ते दाई मन कथे, "खेलत हे, खेलत कहीं प्लेग्राउंड खेलही, वहाँ खेल मैदान हे का?" हाथ गोड़ लमाए जगह नहीं हे, ते ह जरत हे। अब एती तेती कूदथे तब, हाँ, दाई मन कथे, "ओला खेलत हे, नी खेले दादा, ओला जरत हे।" हाँ, अउ कई झन नी खेले, तब वो गोठियाथे। 3-4 दिन होगे दीदी, नी खेलत या, पसिया ल पी, अभी खेलही वो। ते दवाई चला नी जानत त काला खेलही। हौ, अब आजकल के बहू मन उसने नहीं है। आजकल के बहू ल कहि देन ते, जादा मत बोजत रह कहि, वो थारी सुद्धा फेंक दिही। हमन मरे बर आए नहीं है। आधा रात के घर वाला आही तेला कही, केरा लानबे, तोर दई के सेती मरत हन हमन, दई खान पियन नहीं। अउ कतका जुवान 2 दर्जन के केरा ल खाही त ओकर फोकला ल नहीं जानत घर भर। है नहीं, अब 2 दर्जन केरा ल खाबे त लइका बने रही। हौ, साल भर में छट्ठी करबे, तभो ले लइका के मुड़ी नहीं जमे रहे। हमन कई जगह जाथन त देथे, "ए दे बाबा, ई हरे लइका।" अब मुड़ी ल बने धरबे नहीं जमे। कतक दिन होगे वो? साल भर काबर केरा ल खाए दुख है? लइका के गेदा होगे। संयम नियम। त पहिली डोकरा मन पसिया ल पिए, है नी? हाँ, कतको घाम में ते लेग दे ओला लू नी लगे, काबर? वो सहे हाड़े ना, कमाता, हाँ, अपन शरीर ल बना डारे। कइसनो बुढ़ापा आ गे तब ले वो सही दे। अब आजकल हमन 4 महीना घाम ल नी सहन, 4 महीना बरसात ल नी सहे सकन, 4 महीना ठंडा ल नी सहे सकन। कइसे? हाँ, अब पहिली हर चीज के सुविधा। ले बइठो। तुम्हर भाग सहाराए के लइक, पाछू आ का कोन जगह मिल गे। बइठ दई, बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर समय बीते लगे, पूरनमल महाराज 18 बरस के होगे, गुरु के, हाँ, एक आज्ञा के उल्लंघन नहीं करे होगा। गुरु के, हाँ, संयम में रथे, गुरु के नियम में रथे, वही शिष्य त आगे बढ़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो कहि दे तेला काम ला पूरा करना है ओला। वही, हाँ, शिष्य मन के नाम इतिहास में अमर होहे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल तो बड़ विचित्र है, हाँ, गड़बड़ हो गई। अउ पहिली के शिष्य मन गुरु के सम्मान करे, उसने गुरु नहीं मिले, न उसने शिष्य नहीं मिले। अब प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन झन चेला रहिस गा, एक झन गुरु के तीन झन, एक झन के नाम ज्ञानचंद, एक झन के नाम होशियार चंद, अउ एक झन ला कहाय मूरख। गुरु तीनों झन ला बरोबर, भाई स्कूल में सब गे हा, अब पढ़ात हे गुरु जी त सबो ल एके बरोबर पढ़ाही का, दोनों को झन ला खड़ दी। एके बरोबर शिक्षा दे, ज्ञानचंद, बता बेटा, काली श्लोक बताए। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। शाबाश बेटा, बैठ जा। होशियार चंद, ते बोल बेटा, बताए हंव काली तेला, है नी? गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात पारब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हाँ, ओकर बाद ओला उठाइस गा, ले दे, ते बोल बेटा। वो हाथ जोड़ लिस गा, करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी, मोला बताथस ते एको ठन समझ नहीं आए। वो गुरुजी किहिस लग बेटा, ये मन ल बताथों ते मन ल कइसे समझ जथे रे, अउ ते काबर नहीं समझस, कोन जनी गुरुजी कइसे मोर समझे में नहीं आए। हत तोरे मूरख किहिस गुरुजी ओला, मूरख, है नी? त एला ये मन धर डारिन ज्ञानचंद होशियार चंद। हाँ, का नाम हे? ज्ञानचंद होशियार चंद। हाँ, अउ मूरख किहिस ओला गा, ओला सुन डारिन ए मन दोनों झन। हाँ, ये हे मूरख हे। हर चीज में नंबर 1 रहा, लेकिन वो हे, ये मन पढ़ाई नंबर 1 हे, त मूरख कहीं नहीं जाने, ते सेवा में नंबर 1। भोजन बनाना ओकरे काम, भगवान के सेवा पूजा करना ओकरे काम, गुरुजी बर नहाना खोराना ओकरे काम, हर काम ला आश्रम के वो संभाले, ये सेवा में नंबर 1, ये मन पढ़ाई में नंबर 1। गुरुजी कथे, हे भगवान, पेपर वाला परीक्षा लूहूं, ते ये मन पढ़इया मन नंबर 1 आ जाही। अब ये सेवा में नंबर 1 हे, कइसे करों? त सबले, हाँ, मानसिक परीक्षा सबले बड़े परीक्षा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रश्न उत्तर नहीं होय, वो देख के बता दिही, दे पहला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो परीक्षा ले बर गुरुजी लीला रच दिस, है नी? गुरुजी कथे, ज्ञानचंद होशियार चंद, अरे मूरख, कथे, काय गुरुजी? मैं 2 दिन बर, हाँ, तीर्थ यात्रा जात हूँ बेटा, अब आश्रम के देखभाल करहू, अब कोनो आही तेला अतिथि के सेवा करहू, अब भगवान के राजभोग लगा दूँ। कथे, हाँ गुरुजी, अइसे किहिन गा। गुरुजी धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस माला धरिस, अब चले जात हे, ये तीनों चेला आश्रम में हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गुरुजी कमंडल धर के तीर्थ यात्रा जात हे, वो तीर्थ यात्रा थोरे जात हे, ये लइका मन के परीक्षा ले बर निकलत रहे वो आश्रम में। गुरुजी निकले लग गे अउ तीनों झन ज्ञानचंद होशियार चंद अउ मूरख। त ज्ञानचंद होशियार चंद ल ज्ञान के अहंकार हो गे गा। हाँ, दोनों झन बइठ गे, अब मूरख ल कथे, "अरे मूरख।" त गुरुजी मूरख कहि दिस ते कहि दिस, ये संगवारी मन थोरे ओला कतिन गा। त नहीं, हाँ, ये कहीं नहीं जाने। "अरे मूरख," कथे, "काय?" "चाय बना के लान।" "तान दिन तो ओकर पीथों जी।" कथे, "नहीं, गुरुजी बर कइसे लान तक ना?" एला तंगई शुरू कर दिन गा। पढ़े वढ़े नइ जाने कहे। चाय वाय बनाइस अउ नानी बिचारा चाय दिस, मन कथे, "जा भोजन बनाबे।" तान दिन तो तहूँ मन बनान लागो जी। कथे, "गुरुजी बर कइसे बना के लानथँव? चल लान।" जाके भोजन बनाइस नानी, एमा ल दिस, अउ ए जूठा ल ले। तान दिन तो तुमन धोथो जी, कथे, "गुरुजी के ल कइसे धोथँव? चल धो।" ए तंगा दिन गा ए लइका ल गा, हे नी, एकर आत्मा दुखे हे भगवान। देख तो, मैं गुरु के सेवा करथों, ते मन मोर सहपाठी, ते मन मोला अइसने तंगात हे, ये सब बात ल गुरुजी जानत हे, देखत हे। हाँ, त्रिकालदर्शी नइ जानही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरुजी अब बिहान दिन परीक्षा ले जाना हे, कहिके चल दिस वो कलमी आमा दुकान। कलमी आमा रखाय रहय, रचाय रहय। वो आमा वाला कथे, "भैया, काय?" "आओ।" एक ठन आमा ल बोही जात ले चान किस अइसे। कलमी आमा ल एक डहर चानबे त एक डहर फोकला गुदा, एक डहर गोही जात ले। वो गोही जात ले चानिस हे, वो फोकला गुदा चनाय रहय तेला धर लिस, गोही वाला ल जेब में भर दिस। अउ जइसे तीर में अइसे आश्रम के तीर में, त वो चनाय रहय ते आमा ल निकालिस अउ फोकला ला, ये चना हे, ये फोकला हे, त फोकला ल माड़ी में राखिस, गुदा ऊपर डहर, अउ ओतका बड़ फरिया ल चिरिस अउ बांधिस ओला गा, अउ कसिस ओला कलमी आमा ल त रसा नइ बोहाइस ओ, अउ रसा बोहाइस त माछी झूमिस ओ। हाँ, अउ बोहाथे रसा ते कइसने दिखे, पाकू बरोबर। घाव पकवाय रथे, बोहाथे नहीं। हे नी, तइसने, अउ माछी मन ढनन ढनन झूमिन, तब तो गुरुजी उकर रोए शुरू कर दिस। ये ज्ञानचंद, ये होशियारचंद, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पीरा आवथे, चाटो बेटा चाटो रे, अबड़ा जनमाथे। अइसे किहिस गा। ज्ञानचंद होशियारचंद दौड़त अइन गा। गुरुजी, का होगे? काली बने बने गे रहे। का बतावँव बेटा, नांगा साधु मन सन बइठे रहे। अउ धुनी में गिर गे अंगेठा ह, फोरा पर गे। त मलहम अलहम नइ लगाते गुरुजी, मलहम लगाबे तेमे जल्दी आराम नइ होय केहे बेटा। त कइसे? ये तो जरे हे, पानी पचपचात हे। त कइसे? एको झन तोर चेला हे, घाव ल चांट दिही, ते बने हो जाही केहे हे बेटा। चांटो बेटा, चांटो रे, अबड़ा पीरा आवत हे। वो तो माछी झूमत रहय। अउ मन का जाने का हे ते, पाकू असन बोहात रहय गा। चांटो बेटा, चांटो रे, अबड़ा पीरा आवत हे। वो ज्ञानचंद होशियारचंद कथे, ओ गुरुजी तो ओकर घाव गोदा ल चांटबो न यार। हमन नी चांटन किहिन अउ रेंगते रेंगिन गा, हे नी? जे कहीं नी जाने ते चांटे की। अउ ज्ञानचंद होशियारचंद रेंग दिन, गुरुजी कथे, अरे, दू झन मन तो मोर दुखे नी समझी। तो मूरख ओतकी जुवार लकड़ी फोरत रहय भात रांधे बर, टंगिया उठा हे, तब मूरख ल चिल्लाइस, ए मूरख, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पीरा आवत हे, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावत हे। अरे, ये तो गुरुजी हे। टंगिया ल फेंक दिस अउ दौड़िस मूरख। का होगे गुरुजी? काली बने बने गे रहेव, का बतावँव बेटा, नांगा साधु मन सन बइठे रहेंव, अंगेठा ही में गिर गे, जर गे। त मलहम अलहम नी लगाते, उसने नी माढ़े केहे बेटा, जरे धुनी में। त कइसे कि एको झन तोर चेला मन घाव ला चांट दिही, ये पाकू बोहात हे तेला चांट दिही, ते बने हो जाही केहे हे बेटा। चांटो बेटा चांटो रे, अबड़ा पीरा आवत हे, दौड़ो बेटा दौड़ो रे, किहिस गा। मूरख रो डारिस गा, गुरुजी, ते पढ़ाथा, ते एको ठन मोर समझ नी आय, करिया अक्षर भैंस बरोबर। अब तोरे सेवा करके मैं तरहूं गुरुजी। हाँ, अब मोर चांटे से तोला आराम मिल जाही, तोर घाव बने हो जाही। ते लान मैं चांटहूं किहिस गा। माड़ी ल अइसे लमाइस नी। हाँ, वे चटइया तैयार होथे त वो सब ते मन कहाथे, कहीं चांटन दे उही ला। दोकहा घाव गोदा रे गुरुजी, ये तो ओकर घाव गोदा ल चांटबोन जी, अइसे कहाथे। अब ये चांटे बर अइसे माड़ी लमाइस गा, त कतको सुंदर अउ ओकर स्वभाव रहय गा, अउ घाव गोदा ल चांटना हे, त देख के थोरे चांटबे। आँखी मूंद दिस गा ओहा, आँखी मूंदिस अउ करिस जीभ में, अउ टीप जीभ में परिस नहीं, त वो पाकू होतिस ते बस आतिस। वो तो आमा के रस हे। टीप जीभ में परिस हे आमा के रस, सब बट ले आँखी उघर के। ये कइसे महकथे ददा? हे नी? गुरुजी एती, वो चेंदरा बांधे रहय तेला ढीला कर दिस, हसरंग ले आमा सन में फोकला निकलिस गा वो रसा वाला। ये दे, हाँ, ये दे बेटा, ये धर। अब ये झोला के धरो, कहूँ जूठा कर, कोनो झन देबे दोकहा मन ल किहिस। अरे सब ते रहय ते मन देखिन, या, ये तो कलमी आमा हे भैया। इनी, अइन ज्ञानचंद होशियारचंद मन कथे, उसने नी बताते गुरुजी, कथे बेटा, ये परीक्षा हे। कइसे? त परीक्षा में कोन पास होइस? कथे, चांटिस ते पास होइस। गुरु प्रति सद्भावना हे, हे नी? दुख अउ सुख में गुरु हा अपन, हाँ, चेला ला नी छोड़िस, चेला हा गुरु ला नी छोड़िस। उही तो सच्चा चेला हे, अउ उही सच्चा गुरु हे, हे नी? हाँ, अब ये मोर दुख के समय में काम आहे। हाँ, 100 नंबर के पेपर हे, 200 नंबर दे दिस गुरु जी। जा, नंबर के कमी थोरे ओकर करथे। अइसे त गुरु कर कतको ते ज्ञान अध्ययन कर ला, हे नी, गुरु से कमे रबे दादा। वो दुनिया ल चलात हे तेकर से थोरे ते ज्यादा हो जाबे। गुरु गुरु रही अउ चेला ह चेला रही। भले कहि देथे गा, गुरु ह गुड़ गा, हे नी, गुड़ होगे, अउ चेला ह शक्कर होगे कथे, त चेला ह शक्कर होगे, शुगर होगे। गुड़ ह गुड़ेच के महत्व हे। कइसे? गुड़ के चाय ल पी अउ शक्कर के चाय ल पी। गुड़ के महत्व अलग हे अउ शक्कर के महत्व अलग हे। बात समझ आत हे नी? तो ये बात हे भाई, गुरु के महत्व हे, गुरु जी हो। वो सिखोय तोला ते का एक ठन मंत्र राखी जो। कहाँ घर जात हस वो? हाँ, ले, ले, अमरा कहाँ जा। से पानबाई जगत, अउ गढ़बेड़ा से 50 रुपये द्रव्य दान, केमेश्वर माही चौहान के ओर से तुरिंगा से 50 रुपया, ओम कुमार जगत लहराव से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, शिवा सोनवानी सुपुत्र नारायण सोनवानी के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, श्री मोहित पांडे एवं उनकी पत्नी श्रीमती गंगा पांडे के सुपुत्र रामकृष्ण एवं सुपुत्री यामिनी पांडे पचरी गांव के पांडे, हाँ, पांडे, इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर पूरनमल महाराज के उमर बढ़े लग गे, 20 बरस के उमर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिक्षा पूर्ण होए लग गे। उही समय में संगपति राजा, हाँ, फूल चक्र में, हाँ, स्वयंवर में गिरायो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शर्त का हे? हाँ, स्वयंवर में कढ़ाई में तेल भरे हे, ऊपर में मछरी घूमत हे, अउ कढ़ाई तेल ला देख के वो मछरी के आंख में वेधन करना हे, जइसे अर्जुन वेधन करिस नी। हाँ, अर्जुन वेधन करिस द्रौपदी, हाँ, स्वयंवर में, तइसने शर्त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहुंचे रहा जतका राजकुमार ते मन हा, कोनो धनुर्विद्या में निपुण नइ रहिन। हाँ, धनुष ला चलाना अलग बात हे अउ ओला संपूर्ण करना अलग बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वयंवर में किन जे राजकुमार जाए, ते मन तरी डहर ला देखे, मारे गा। हाँ, कभू उसने चलाए नइ हे, ते चलही, वो देख के मारे, ते नइ लगे, ते बिन देखे मारबे, ते लगही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन मन जाए, इला टिपे बर हे जी, कहा था, भाई के धनुष ला राख। ओतका जुवार ले का सुनत हस? पूछना नहीं हे, जा देख अउ मार। वो टिपा गे तोरे अउ नइ टिपाइस ते, हाँ, छोड़ अउ रेंग ओकर। जे राजकुमार जाए, ते राजकुमार विफल होए लग गे। हाँ, राजा, हाँ, पूरन कहे लगे, हे भगवान, ये तो मोर बेटी कुंवारी रहि जाही तइसे लाग। ये जतका सभा में ते में कोई छत्री नहीं हो का? अइसे कहि दिस गा, कोई वीर नहीं हे जे आंख के वेधन कर सके। जतका राजकुमार हे ते मन तो सब वहाँ सैंपल कर डार रहा हे, कोनो टिपे नइ सकी, कोन करत दिस? कइसे? राजा बइठे रहे गा, कोन? संगपति। संगपति कहे लगे, राजा, अभी ये सभा में हम बइठे हन, हे नी? अउ हमला सियान के बतौर ते निमंत्रण दे के बलाए हस। अब ये सभा में कोई छत्री नहीं हे कहि के ललकारत हस, त महूं छत्री हूं, अगर आपकी आज्ञा हो तो मैं वेधन कर दूं, किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अउ रहा राजकुमार मन, ते मन कथे, हमन नइ सकन ते ले डोकरा सकही जी। अइसे कहाथे। कइसे? वो डोकरा बरोबर थोरे हे दादा, उमर भले हो गे हे, लेकिन ओकर तजुर्बा, ओकर रूप रंग ह जवान से ज्यादा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे टप ले धनुष बाण ल उठाइस, बाण तानिस, हाँ, वो आँखी, ओला देखे के सवाल नहीं हे ना, वो तेल ला देखे के सवाल नहीं हे। वो तो आँखी ल मूंदिस अउ टीप दिस जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो आँखी ल मूंदिस अउ टीप दिस, पहिली के, हे ना, राजा मन तक भेजे बाण। हेलो, हेलो। पहिली के राजा मन शब्द भेदी बाण जाने, जोला टीपना हे वही टीप देतिन ओ मन, हे नी? हाँ, श्रवण कुमार ला मारिस नी दशरथ हा, त दशरथ हा मारे हे श्रवण कुमार ला। वो तो शब्द भेदी बाण ढीले रहिस, अउ आवाज करत हे त दशरथ के बाण ह तुमड़ी में लग गे, अउ श्रवण के, हे नी, बीच में बाण लगिस ते काकर हे, वो रावण के बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाण ढीलने वाला बदनाम हो गे, लेकिन मरने वाला, मारने वाला कोन हे? रावण, हे नी? जानत रहिसे, हाँ, कि एकरे पुत्र मोर काल हे कहिके, त रावण ह ओला अइसे श्राप देवा दे कि पुत्र मत होय, अइसे कहि दिही, ते मोर मरनाच नइ होय कहिके उहाँ गे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शब्दभेदी बाण जहाँ ले तुमड़ी म आवाज निकलिस ना, इहिचे बाण लगिस काकर, दशरथ के, उही अवसर ल जान के, हाँ, पीठ में मार दिस, एती ले बाण निकले रिहिस श्रवण के। भाई, ओती ले दशरथ बाण ढीले त अइसे परना चाहिए नहीं। त नहीं, पानी ढूंढत रहिस हे श्रवण ह, तब पीठ डहर ले बाण ह पर के एती निकले रिहिस हे। कइसे? हैं? अब तुमड़ी के बाण हो तो, अउ सरोवर में चल दिस दशरथ के बाण, त रावण के बाण ह लगे श्रवण।